मेरी माजाई बहन अमर कौर, आज अंतिम मेल मुलाकात करने का आपने जो मौका दिया है मेरी बहन, उसके लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। बता, क्या संदेश लेकर के आई है? मेरे माँ बाप ने, मेरे दादा ने, मेरे गांव वालों ने भगत सिंह के लिए कोई आदेश दिया हो? क्योंकि अब तेरा भाई फांसी पे चढ़ने वाला है। बताइए। भैया भगत सिंह, अरे इस जेल के अंदर मैं तेरा हौसला बढ़ाने के लिए आई थी, लेकिन जब तेरे हाथों में इन हथकड़ियों को देखा तो मुझसे रुका नहीं गया भैया। अब सिर्फ मैं तुझसे अंतिम यही प्रार्थना करना चाहती हूँ कि नहीं चाहिए हमें आज़ादी, नहीं कराना इस भारत देश को आज़ाद। बस मुझे तो अपना भाई भगत सिंह चाहिए। तू अपने घर वापस चल भाई। बहन, मैं गुलामी के घर में वापस नहीं जाऊंगा। मैं गुलामी के घर में वापस नहीं जाता। क्यों? क्योंकि चिड़ियों के पंजे में दोस्तों कभी बाज नहीं होते, चिड़ियों के पंजे में कभी बाज नहीं होते। कायर, कमजोर और बुजदिलों के कभी राज नहीं होते। राज प्राप्त करने के लिए खून बहाया जाता है, जो मैं करने जा रहा हूं। मेरी बात सुन भाई, मैं तुझे कुछ कहना चाहती हूँ। हो जब आवेगा भगत सिंह त्योहार हो, मेरी माँ के जाए बांधूंगी मैं राखी किसके हाथ में। और देश ते जुड़्या है बहना प्यार, भाई। और बहन मेरी क्यों घबराए, ये भारत रहेगा तेरे साथ में। जब आवेगा भगत सिंह त्योहार हो, मेरी माँ के जाए बांधूंगी मैं राखी किसके हाथ में। हे रे तू फांसी पे झूलेगा जिब हो, हो, हो। तू फांसी पे झूलेगा जिब, क्या बहना का हाल होगा। गांव गली और कुटुंब कबीला सभी के मलाल होगा। मतलब का जमाना यो सारा, हेलो। किसी को न ख्याल होगा। मतलब का जमाना सारा, किसी को न ख्याल होगा। मेरा मतलब का जमाना सारा, किसी को न ख्याल होगा। अरे जीना है। अरे जीना है बेकार जगत में, जिसे देश की कोई ना मेर। देश की खातर जान झोंक दे, उसे ही कहा जा शेर। हंसी खुशी घर वापस जाइए, आंसू क्यों रही सै गेर। हंसी खुशी घर वापस जाइए, आंसू क्यों रही है गेर। झिले ना किसी पे ऐसी मार हो, हो माँ दुखड़ा पावे रोया। करेगी दिन रात में, भारत रहेगा तेरे साथ में। भाई भगत सिंह, कहिए बहन। तूने माँ के सपनों का भी ख्याल नहीं किया। अरे, मेरी माँ ने कितने सपने सजोए होंगे कि एक दिन मेरा बेटा भगत सिंह बड़ा होगा, मेरे घर में एक चांद सी दुल्हन आएगी। मेरी माँ के सपने तो अधूरे रह गए भाई। तो मेरी माँ को ये कहना। क्या? कि तेरा भगत सिंह तेरे लिए दुल्हन नहीं लाना चाहता। क्यों भाई? पर मेरी बहन, मेरी समस्त माताएं सुने, मैं ऐसा करना चाहता हूं कि अगर मेरी कुर्बानी से, भगत सिंह की 23 मार्च की इस कुर्बानी से अगरचे मेरी भारत माता आजाद हो गई, तो ऋषि दयानंद का सपना तो पूरा हो ही जाएगा, बल्कि भारत के अंदर जितनी भी माताएं हैं, सबके लिए दुल्हन ला करके दिखा दूंगा। इससे बड़ा कोई दूसरा सपना नहीं। सुन ले भाई। पेट फाड़ के मर जागी माँ, भारी लाड लड़ाए बैठी। तेरे ऊपर भगत सिंह वो बड़े बड़े दुख ठाए बैठी। मेरा बुढ़ापा कट जागा न्यू अपनी धीर बंधाए बैठी। मेरा बुढ़ापा कट जागा न्यू अपनी धीर बंधाए बैठी। अरे 900 साल 900 साल गुलामी भोगी, 900 साल गुलामी भोगी। सारे याद मुझे इतिहास। आजादी के, आजादी के ढोल बजे जब, पूरी हो जा मेरी आस। भोली भाली बहन कहानी ए सुनती जाइए सारी खास। भोली भाली बहन कहानी सुनती जाइए सारी खास। सर पे उठाया कैसा भार हो, होकर मन के चाहे होती ना समाई मेरे गात में। मेरा भारत रहेगा तेरे साथ में। क्या कहती है तू कि माँ रो रो के मर जाएगी? हाँ भाई। मेरी माँ को रोना नहीं चाहिए। क्यों? मेरी माँ विद्यावती को तो गाने गाने चाहिए। जिस दिन मुझे फांसी पर चढ़ाया जाएगा, 23 मार्च का दिन होगा और 23 मार्च के दिन मेरी माँ विद्यावती ढोलक लेकर के बैठ जाए और गाना गाए। और हेलो, मैं आपका भी दिल दो लाइनों से जीत सकूं, कोशिश करूंगा। अगर सच्चे भारतीय बैठे हो तो आप भी गाना जो भगत सिंह ने गाया था। क्या गाया था? है प्रीत जहां की रीत सदा, है प्रीत जहां की रीत सदा, मैं गीत वहां के गाता हूँ। भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ। डगमग हृदय डोल रहा मेरे, नैनों ते रुके ना नीर। ब्याह भात के मौके पे कुण भगत सिंह उढ़ावे चीर। हे ब्याह भात के मौके पे कुण भगत सिंह उढ़ावे चीर। तू शेरों की बहन शेरनी रे, तू शेरों की बहन शेरनी। मत रो नी कलीजे नाम। माता जी को समझाना और दादा ते अंतिम प्रणाम। धूल जवानी पे पड़ जा जो भारत माँ का रहे गुलाम। धूल जवानी पे पड़ जा जो भारत माँ का रहे गुलाम। माया तेरी करतार हो, क्या कष्ट दिखाए, मैं भी मरूंगी तेरे साथ में। मेरा भारत रहेगा तेरे साथ में। और मेरी बहन, अगर तू मरेगी तो अंग्रेजों के तो घी के दिए जलेंगे। इस स्थिति में मरना नहीं, बल्कि किसी ने लिखा है, ना मुंह छुपा के जियो और न सिर झुका के जियो, न मुंह छुपा के जियो और न सिर झुका के जियो। हो गमों का दौर भी आए तो मुस्कुरा के जियो। न मुंह छुपा के जियो और न सिर झुका के जियो। अरे भाई भगत सिंह, जब एक बहन के जीवन में ये दो समय आते हैं ना, तो बहुत दुखों का सामना उस बहन को करना पड़ता है। जिस बहन का भाई नहीं होता, वो बहन इस दर्द को समझ सकती है कि कल अगर मैं अपने बेटा या बेटी की शादी करूंगी, तो कौन तो मुझे चीर उढ़ाएगा, कौन मेरा भात भरेगा। भैया, तूने एक बार भी अपने मन में यह नहीं सोचा कि तेरे बाद हमारा क्या होगा, तेरी उस माँ का क्या होगा। सुन मेरी बात, मेरे मर जाने के बाद मेरी माँ और मेरी बहन जिस गलियारे से भी होकर गुजरेगी, जिस गलियारे से भी होकर गुजरेगी, हिंदुस्तान का एक एक नागरिक आपको शीश झुका झुका के नमन करेगा। अरे भगत सिंह, मैं तेरी बातों को बिल्कुल भी समझना नहीं चाहती। मैं तुझसे एक अंतिम प्रार्थना और करना चाहती हूँ। मेरी बहन, एक सेकंड, एक बात और समझ। तू मेरे मरने से भयभीत है ना? हाँ भाई। और ये सोचती है कि भाई मर जाएगा तो किसकी कलाई पर राखी बांधूंगी? हाँ भैया। याद रखना, 23 मार्च का दिन होगा, भगत सिंह को फांसी लगेगी और जैसे ही वीर भगत सिंह को फांसी पे चढ़ाया जाएगा, ओ मेरी बहन, तेरी राखी बंधवाने के लिए भारत माता की गोदी से करोड़ों भगत सिंह पैदा हो जाएंगे, जो इन अंग्रेजों को भगाने का काम करेंगे। अब बोल, क्या कहना चाहती है? भाई, मैं ये कहना चाहती हूँ कि या तो तू जाकर के उन अंग्रेजों से माफी मांग ले, और नहीं तो अपनी बहन को उन अंग्रेजों के पास लेकर के चल। मैं उनके हाथ जोड़ लूंगी, उनके पैर पकड़ लूंगी, झोली फैला करके भीख मांग लूंगी भाई, लेकिन तुझे कुछ नहीं होने दूंगी। पगली, मांगने से प्राण दान नहीं मिल्या करते, भीख मिल्या करती है। लिखा परदेस किस्मत में, वतन को याद क्या करना। वाह। समर्थन चाहूंगा साहब। लिखा परदेस किस्मत में, वतन को याद क्या करना, और जहां बेदर्द हाकिम हो वहां फरियाद क्या करना। क्या करना? भगत सिंह तो ऋषि दयानंद का शिष्य है और उस क्रांति की ज्वाला को भड़काना चाहता है। भगत सिंह तो अंग्रेजों को मौत के घाट उतारना चाहता है और ये कहना चाहता है, मैं कायर, कमजोर और बुजदिलों के रास्ते पे चलने वाला नहीं हूं। मैं तो प्राणों की आहुति दे करके भारत माता को आजाद करने वालों के रास्ते पर हूं। मेरी बहन, इस जज्बे-ए-शहादत का क्या करें दोस्तों, जब हथेली पे हमने ये सर ले लिया है और कत्ल होने से कहां तक डरूं, कातिलों के मोहल्ले में घर ले लिया है। सुन भाई, हाकिम ने सजा सुनाई, उसते मुझे मिला दो भाई। बेशक मुझे, बेशक मुझे लगा दो फांसी, मेरे भाई ने बचा लो भाई। बेशक मुझे लगा दो फांसी, मेरे भाई ने बचा लो भाई। अरे बच्चा बच्चा जे बोलेगा, हाँ? परले तक गुणगान होगा। तू कहती है ना, किसकी कलाई पर राखी बांधूंगी? हाँ भाई। कौन भात भरेगा? तीन लाइनों में गुरु जयकरण जी ने तोड़ पाट दिया हो तो साथियों, सुन के समर्थन करना। बच्चा बच्चा जे बोलेगा, बच्चा बच्चा जे बोलेगा, परले तक गुणगान होगा। वो तेरी राखी के, तेरी राखी के नेग जोग में बहन मेरा बलिदान होगा। कहे जयकरण न्यू कह दी री, तेरा भात ही हिंदुस्तान होगा। हे कहे जयकरण न्यू कह दी, तेरा भात ही हिंदुस्तान होगा। सुनेगा सभी संसार हो, यो राधा गावे। हाँ। सुरती लगा के दुर्ग मान में, भारत रहेगा तेरे साथ में। जोरदार ताली, जोरदार ताली।